कोंडागांव म चोरी के मामला म ओडिशा के दू झन आरोपी मन ल करे हवे पुलिस ह गिरफ्तार। ये आरोपी मन के बारे में सीसीटीवी कैमरा के जांच में मिलिस हे पूरा जानकारी। कोंडागांव पुलिस ह चोरी के मामला में दो अंतर्राज्यीय गिरोह के दो आरोपी मन ल गिरफ्तार करे में सफलता हासिल करे हे। ए आरोपी मन के नाम नयन अली अउ मासूम शेख बताए गे हे, जेमन बोरीगुम्मा उड़ीसा के रहने वाला हे अउ कोंडागांव में आके पाछू कुछ दिन ले लगातार चोरी की घटना ला अंजाम देवत रहिन हे। ए मामला में कोंडागांव के पुलिस अधीक्षक अक्षय कुमार ह बताइन कि पाछू दिन म कोंडागांव शीतलापारा के सन्मुख राव के सूना मकान में अज्ञात चोर मन ताला तोड़ के घर में अलमारी में रखे 10 तोला सोना के गहना अउ नकदी रकम चोरी करके चले गे रहिन। एखर बाद लगातार एएसपी के निगरानी में पूरा शहर में निगरानी करे जात रहिस हे। फिर 150 सीसीटीवी कैमरा के जो भी वीडियो हे, ओखर जांच करे के बाद दू झन संदिग्ध व्यक्ति मन के पता चलिस, जेमन मन एक ही रास्ता में बार-बार मोटरसाइकिल में घूमत रहिन हे। पूछताछ में पता चलिस कि ये दोनों आरोपी मन एक दू जगह में लगातार पहली टोह लेथे। जब उहाँ सूना मकान के जानकारी पुख्ता हो जाथे, तब 2 दिन, 3 दिन बाद आके वो घटना ला, चोरी की घटना ला अंजाम देथे। पुलिस अधीक्षक के कहना है कि लोगन मन ला सुरक्षा के साथ-साथ अपन घर के जान माल के रक्षा खुद भी करना चाहिए और जहाँ कहीं भी कोई संदिग्ध व्यक्ति दिखे, ओकर जानकारी तुरंत पुलिस ला देना चाहिए, तभी चोरी की घटना ला रोके जा सकत हे। 26 मई को हाउसिंग बोर्ड में एक चोरी हुआ है, 17 जुलाई को शीतलापारा में एक चोरी हुआ है। तो शीतलापारा वाला चोरी के बाद हम तुरंत एफआईआर रजिस्टर करके उसमें फिर हमारा इन्वेस्टिगेशन स्टार्ट किए हैं। उस इन्वेस्टिगेशन में हम कोंडागांव पीएस का स्टाफ को शामिल किया है और साइबर सेल का स्टाफ को शामिल किए हैं। वो पूरा इन्वेस्टिगेशन को एसडीओपी निमतेश सुपरविजन कर रहे थे। उसमें हमको कई सारे ह्यूमन और टेक्निकल इनपुट्स मिले हैं। उसके आधार पर हमको दो लोगों का नाम हमको पता चला है। एक का नाम नयन अली है, एक का नाम मासूम शेख है। ये दोनों लोग बोरीगुम्मा, कोरापुट, उड़ीसा के रहने वाले हैं। वहाँ तो हमको बस सस्पेक्टेड लोग थे ये लोग, हमको कंफर्मेशन नहीं हुई थी। लेकिन जब हम वहाँ गए थे, इन लोगों को जब अरेस्ट करके लाए थे और उन लोगों का घर में पूरा सर्च किए थे, तो फिर जो भी आइटम्स यहाँ चोरी हुआ है, वो आइटम्स वहाँ हमको मिल गए। और लाके जब हम पूछताछ करना शुरू किए हैं, तो फिर ये लोग कबूल भी किए हैं। तो फिर इनसे हमको लगभग 10.5 तोला गोल्ड और दो सिल्वर एंकलेट मिला है और 24,000 का कैश मिला है और दो मोटरसाइकिल मिला है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।